नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। तक खबर बा हिट मशीन खेसारी लाल यादव जी के बारे में। और खबर बहुत ही शानदार आप सब खातिर लेके आयल बानी कि उनकर फिल्म रहे राजा की आएगी बारात, जोना की शूटिंग कंप्लीट हो चुकल बा। अभी कुछ दिन पहले ही खेसारी लाल यादव जी ये फिल्म के डबिंग भी कंप्लीट कर चुकल बड़े। और ये फिल्म के जो डायरेक्टर बाड़े श्री लाल बाबू पंडित जी, वो अपन एगो इंटरव्यू में खुलासा कैले बाड़े कि उनकर ई फिल्म के ट्रेलर यानी कि ट्रेलर जोन बा ऊ रिलीज कब हुई। जी हाँ, उनकर कहना बा कि इहे महीने यानी कि सितंबर के महीना में ही पूरा कोशिश बा ट्रेलर के रिलीज करे के। हो सके तो इहे हफ्ता में आप लोगन के ट्रेलर भी देखेला मिल सकेला। बाकी अगर ये हफ्ता में ना अगर एडिटिंग कंप्लीट हुई तब आप लोगन के इहे महीना में देखे के मिल जाई, ऐसा कहना बा उनकर। जी हाँ, बाकी अभी पूरा कंफर्म डेट और टाइम ना आयल बा कि कब और कितना बजे ये ट्रेलर आई। बाकी बात करी चैनल के, तो चैनल के नाम के खुलासा हो चुकल बा। SRK म्यूजिक यूट्यूब चैनल पर राजा की आएगी बारात फिल्म के ऑफिशियल ट्रेलर आप लोगन के देखे के मिली, जो नाम है खेसारी लाल यादव जी के एगो अलग ही रूप देखे के मिली आप लोगन के। ऐसा कहा नाम बा डायरेक्टर लाल बाबू पंडित जी के। जैसे पहले जितना भी फिल्म में वो काम करे बड़े सबसे अलग अंदाज आप लोगन के ई फिल्म में देखे के मिली। ये सब कुछ का नाम बा लाल बाबू पंडित जी के। बाकी हम मिलम आप लोगन के अगला वीडियो में, तब तक खातिर चैनल के सब्सक्राइब करके बेल आइकन दबा दी और सारा नोटिफिकेशन ऑन कर दें ताकि सारा अपडेट आप लोगन के मिलते रहे। हम मिलम आप लोगन के अगला वीडियो में। जय भोजपुरी, प्रणाम।